तो भाई लोग तोहनी से हम बेसी ना बस 2 मिनट के समय ले क्या चाहते हो? आज से 10 साल पहले एगो फूटल आदमी अपना टूटल दांत से आकाशवाणी कैले रही जवन ई बात है। अगर यही सरकार केंद्र में 4 साल और रही, गैस खाली गांड से निकलेगी। तो आज के ताजा खबर, अब भाई जितना लड़की लोग खाली गैस के स्टाइल मार रही है लगन, वो लोग खातिर हम एगो नया सोल्यूशन लेके आयल बानी। जे देखा लगन तोहनी के तो पहले गैस पर खाना बनावत रहलू है लगन, तो बड़ा ऐस कैलू लगन, अब बड़ा तनी रील बनावत रहलू है लगन, जे चौकी बेल धरब नहीं बाजब बारतानमा आ दहेज दे के किनले बानी तोहरा के सजनमा। तो जब तू सजनवा के दहेज दे के किनले बारू तो अब तू आव अपने हाथे बेलना चौकी चलावा, अब बेलना चौकी चला के चूल्ही में लकड़ी लगा के अब आँच लगावा। अब तो रील वीडियो तो नहीं तो ना बनेबू लगन, काहे से कि गैस खत्म हो गल। सुने में आवत रहा जे फालनुआ के जगन्नाथवा बहू कह दिलक, चिलनुआ के जगन्नाथवा बहू कह दिलक, आ गैसवा कौन ओरवा दिलक। ई गैस ओरवैले बारह सन बेसी कौनो ना, जौन जौन लड़की इंस्टाग्राम चलावत तारी सन, अच्छा, आ फेसबुक चलावत तारी सन, एमे सबसे बड़का हाथ बा ये लड़की सन के। कौन है लोग? छने में गैस बार के अब कहाँ से आते हैं? नाचे माचे बना देत रही हसन, वो कनिए ई गैस पूरा बंद करैले बाड़ी सन, मार भइल बा कहवा, एकनी रील वीडियो खाली बनैले बाड़ी सन, तब से ही काम बेताल हो गइल बा। तब लड़की लगन सावधान हो जा लगन। आ तोहनी से और हम अच्छा बात कहतानी जे देखा सब बात एक और आ मुद्दा वाला बात एक और होखेला। बैगन हमरा संगे 5-6 गो आदमी बा जे 30,000 40,000 के महीना कमाला लोग, और लोग के केहू के शादी नहीं के भाई, उ सब लोग कुंवार बा, उ सब लोग कुंवार बा। तो तोहनी से कह देवल चाहतनी जे तोहनी के अब लकड़ी पर खाना बनावे के दिक्कत होखता, तो तोहनी हमनी से संपर्क कर लगन। अब बस उन्हें अभी गैसे पर रोटी बेलाता होने, कितने तेजस्वी लोग हैं हमारे तोहनी से अगर कितने शानदार विचार रखते हैं। मेकअप तोहनी के खराब हो जाता टे आँच पर, लकड़ी पर तोहनी के मेकअप खराब हो जाता टे मेकअप।